त जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग मा। अउ येला मैं व्लॉग नहीं बोल सकूँ, काबर कि एमा मैं हा तुमन ला कुछ जानकारी देना चाहत हूँ। अगर तुमन रायपुर या बिलासपुर के आसपास मा रहत होइहा, त ये जो जानकारी हे, ये तुंहर काम के, काबर कि रायपुर बिलासपुर में ही ज़्यादा चलन हे, कोरबा में घलो चलन हे। मतलब जो बड़े जिला हे, हाँ, सबसे बड़े बड़े जो जिला हे, वहाँ ये जो चीज़ हे, एखर ज़्यादा चलन हे संगवारी हो। अउ एमा तुमन बहुत ज़्यादा प्रॉफिट कमा सकत हा, अगर तुमन एमा बढ़िया तरीके से काम करत हा। त संगवारी हो, हमन बात करने वाला हन जोमेटो के बारे मा। जोमेटो खाए वाले जोमेटो, जेमा तुमन खाना ऑर्डर करथे करके देखत होइहा वीडियो वीडियो मा या ऐड वैड मा तुमन ला जोमेटो करके ऐड आत होही, है ना, जोमेटो मा खाना मंगाथे करके। लेकिन संगवारी हो, जोमेटो मा अगर तुमन काम करना चाहत हा, है ना, जोमेटो देखा, जोमेटो जो खाना खाथे वो अलग हो गया, ठीक है ना, जो खाना ला पहुँचाथे। त संगवारी हो, आज इही टॉपिक मा हमन बात करबो कि जोमेटो पार्टनर मा कतका कमाए जा सकत हे, काबर कि इहू ह एक अर्निंग के बहुत अच्छे सोर्स माने जाथे, मतलब जहाँ तक मैं सुने रहे हूँ। बाकी आज संगवारी हो, मैं ह एला ट्राई करने वाला हूँ, अउ जो भी चीज़ होही, है ना, जो भी मोर एक्सपीरियंस अब बनही जोमेटो मा एज ए पार्टनर काम करे के बाद, त वो सब्बो जानकारी मन ला संगवारी हो तुमन संग साझा करहूँ, तुमन सब ला बताहूँ कि का होथे, का नहीं होथे, होथे त नहीं होथे, वगैरह वगैरह। जोमेटो मा का करे ला पड़थे अउ जोमेटो के टाइमिंग का होथे, जोमेटो मा कतका कमाए जा सकत हे, वगैरह वगैरह, दुनिया भर के सबो बात मैं आज गोठियाने वाला हूँ संगवारी हो तुमन सब झन ले। त वीडियो ह बहुत ज़्यादा मज़ेदार होने वाला है, तो वीडियो में कंटिन्यू बने रहा। अउ अगर नवा होइहा ये वीडियो में, तो वीडियो ला लाइक कर दिहा, ठीक है ना, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, काबर कि मैं व्लॉग वैसे बनाता हूँ, लेकिन आज सोचे हूँ कि जोमेटो के बारे में कुछ जानकारी तुमन ला दे दें कि जोमेटो पार्टनर के थ्रू तुमन कमा भी सकत हा। त चला संगवारी हो, चलथन मोबाइल म अउ देखथन जोमेटो के ऐप ह कइसे काम करथे। त संगवारी हो, मैं ह गे हूँ अपन मोबाइल के स्क्रीन म। तुमन देख सकत हा, ये मोर मोबाइल के स्क्रीन है, ये जोमेटो के ऐप है, जेला मैं ओपन कर देता हूँ। यहाँ लोकेशन ला ऑन करे बर बोलत हे संगवारी हो, तो ऑन कर देथन। त संगवारी, तुमन देख सकत हा, ऐप ह खुल गिस हे, एकदम बढ़िया इंटरफेस हे एखर ऐप के। अउ यहाँ अर्निंग के सोर्स वोर्स वगैरह वगैरह बताए हे संगवारी हो, तुमन देख सकत हा। अब एला थोड़ा आगे करथन। त संगवारी हो, देखा, जैसे ये ऐप ह काम करत हे, ऊपर नीचे स्क्रॉल करके दिखात हो तुमन ला, ठीक है। त संगवारी हो, चलथन एखर इनकम वाले ऑप्शन म। देखा, एदे पॉकेट ऑप्शन म तुमन देख सकत ह संगवारी हो, जीरो बैलेंस दिखात हे, ठीक है ना। आज के जो अर्निंग ये हुआ जीरो है संगवारी हो, अउ एमा तारीख पूरा दिख गिस हे, कतका ले कतका तारीख तक के पूरा दिखात हे संगवारी हो। और सब्बो म 0 0 0 0 करके ही दिखात हे, है ना, काबर कि हमन कुछु अर्निंग नहीं करे हन। लेकिन संगवारी हो, आज अब अर्निंग करबो, त अभी जीरो दिखात हे, लेकिन काम करे के बाद ये जो संख्या है, जो पैसा है, तेहा अब बढ़ जाही संगवारी हो। त संगवारी हो, अब चलथन हमर गिग्स वाले ऑप्शन म। दरअसल ये गिग्स वाले जो ऑप्शन है संगवारी हो, तेहा बुकिंग है, मतलब जो टाइम है, टाइम ला बुक करथे कि एतका ले एतका टाइम तक मैं काम करहूँ करके, मतलब अपन जो काम करे के टाइम है, तेला एमा ले बुक करथे संगवारी हो। जैसे कि मैं ह 2 बजे ले 3 बजे तक काम करना है, धन 3 बजे ले 4 बजे तक काम करना है, धन 4 बजे ले 5 बजे तक काम करना है। सबो चीज़ ला मैं यहाँ टिक कर सकत हूँ संगवारी हो। जैसे तुमन देख सकत ह, 3 बजे से 4 बजे, 4 से 5 बजे, 5 से 6 बजे, 6 से 7 बजे, अउ रात के 7 से 10 बजे, 11 बजे, 12 बजे, पूरा जतका टाइम है तुमन टिक कर सकत ह अउ काम कर सकत ह संगवारी हो। जैसे कि मैं ह अभी चार ठन गिग्स ला चुने हव संगवारी हो, 10 से 11, 11 से 12, 12 से 1 अउ 1 बजे से 3 बजे। अब एला मैं बुक करत हव संगवारी हो, काबर कि इही टाइम म मोला काम करना है। तो संगवारी हो, हर गिग्स के अपन अपन रेट रथे संगवारी हो। तुमन देख सकत हा, 60 से 85, 60 से 85, 60 से 85, ये सब 1 घंटा के जो रथे, पैसा रथे संगवारी हो। तो वापस हम चल देथन अपन होम पेज म, ठीक है, फीड पेज म, और तुमन देख सकत हा। तो संगवारी हो, यहाँ तुमन ला एक्स्ट्रा ड्यूटी के घलो पैसा मिलथे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह हो गे हौं नहा धो के रेडी, अउ अपन साथ म रख ले हौं, ये तो एक ठन पहिने हौं कपड़ा ला, अउ एक ठन ये दे जो जोमेटो के ड्रेस आए रहिसे, जोमेटो वाले, तेला रख ले हौं संगवारी हो। अउ एखर अलावा रख ले हौं एक ठन अउ टी शर्ट, है ना, काबर कि काम पड़ सकत हे। तो संगवारी हो, अब जोमेटो के काम बर चलथन और देखथन कि आज एक दिन म हमन कतका अर्निंग कर सकत हन। तो संगवारी हो, अब हमन निकलत हन घर ले, है ना। बढ़िया जूता उता पहन लेथन सबले पहले, काबर कि धूल धक्कड़ के दिन हे संगवारी हो, अउ धूल धक्कड़ भी बहुत ज़्यादा होत हे, त जूता उता पहन के निकलथन। तो संगवारी हो, अब हमन निकल गे हन। निकले म हमन ला लेट हो गे हे, निकल गे हन संगवारी हो हमन। तो संगवारी हो, ऐप ला घलो हमन चालू कर ले हन संगवारी हो। ये ऐप ह हमन ला बताही कि हमन ला कौन से जगह में जाके खड़े रहना है, जहाँ हमन ला हमर ऑर्डर ह मिलही संगवारी हो। त तुमन देख सकत हा, यह लोकेशन दिखा दिस हे। अउ त संगवारी हो, अब हमन पहुँच गे हन वो लोकेशन म, जिहाँ के लोकेशन जोमेटो ह दिखाए रहिस हे। लोकेशन म पहुँचे के बाद संगवारी हो, कुछ ऐसे इंटरफेस दिखाथे हमन ला, क्षेत्र दिखाथे कि कहाँ ले कहाँ तक मोला जोमेटो के ऑर्डर ह मिलही करके। अउ तुमन देख सकत हा, एकरा सर्च होथे। अउ देख सकत हा संगवारी हो, अभी 25 रुपये के एक ठन ऑर्डर मिले हे। अउ एमा पिकअप ऑप्शन दे हे 2 किलोमीटर अउ ड्रॉप ऑप्शन हे 1 किलोमीटर। त संगवारी हो, एला कर लेथन एक्सेप्ट। अउ एक्सेप्ट करे के बाद तुमन देख सकत हा, ये ह हमन ला जो रेस्टोरेंट हे तेकर लोकेशन ला दिखा दिस हे संगवारी हो। अउ अब हम सेलेक्ट करबो मैप के ऑप्शन ला, जेमा हमन ला आसानी पड़ही, मैप दिखाही त कि मैप ले हमन ला कैसे कैसे वो लोकेशन तक पहुँचना है संगवारी हो। त तुमन देख सकत ह, ये मैप ह खुल गे हे, चालू हो गे हे। अउ अब मैं धीरे धीरे करके गाड़ी ला बढ़ात हौं, त धीरे धीरे मैप म घलो जो कर्सर हे वो ह आगे बढ़त हे, है ना? तुमन देख सकत ह। तो ये लोकेशन है संगवारी हो, जेमा अब मैं धीरे धीरे करके जात हौं। अउ तुमन ध्यान से देखत होइहा तो ये तुमन ला समझ में आत होही। जैसे ही मैं अगर कोनो दूसरा रास्ता ला चुनथौं, तो ऑटोमेटिक मैप म मोर वो दूसरा रास्ता के लोकेशन ह स्टार्ट हो जाथे संगवारी हो, दूसरा रास्ता ह खुल जाथे, अउ मैं ह अलग-अलग रास्ता ले जा सकत हौं। त संगवारी हो, तुमन देखत ह, अभी होत हे 11 बज के 40 मिनट संगवारी हो। 11 बज के 40 मिनट म मोला ये ऑर्डर ह मिले हे, अउ मैं ह अब जात हौं वो रेस्टोरेंट के पास म। अउ तुमन देख सकत ह संगवारी हो, जात हौं अपन हिसाब ले, लेकिन ऑटोमेटिक मैप ह मोला दिखा जाथे कि इहाँ ले इहाँ मुड़ना है, इहाँ ले इहाँ मुड़ना है। अउ तुमन देख सकत ह संगवारी हो, मैं ह मैप म दिए गए लोकेशन म अब पहुँच गे हौं। अउ ये 60 मीटर बस बचे हे, 50 मीटर बचे हे, 40 मीटर। अउ संगवारी हो, मैं ह लोकेशन म पहुँच गया। अब इहाँ का करना है संगवारी हो, रीच पिकअप करना है संगवारी हो। रीचड पिकअप मतलब मैं ह अब ये रेस्टोरेंट के पास म पहुँच गया हूँ। त संगवारी हो, रीच पिकअप करथन, रीचड पिकअप, ताकि इहू ला पता चल जाए कि मैं यहाँ पहुँच गया हूँ और यहाँ ऑर्डर ह अभी रेडी नहीं होए हे, त थोड़ा टाइम लिही। संगवारी हो, यहाँ ले मैं हा, अब तुमन देख सकत हा, पिकअप ला उठा दे हव। अउ यहाँ दिखात हे हर्षिता अग्रवाल, हर्षिता अग्रवाल के नाम से एक ठन जगह दिखात हे संगवारी, मतलब नाम से एक ड्रॉप दिखात हे संगवारी हो, जिहाँ मोला अब जाके ये पार्सल ला छोड़े ला पड़ही। त चला संगवारी हो, मैप ला स्टार्ट कर लेथन। अउ तुमन देख सकत ह, मैप ह अभी स्टार्ट हो गए संगवारी हो। मैं थोड़ा फास्ट करके तुमन ला दिखात हव, है ना, कि यह कैसे काम करथे। त संगवारी हो, तुमन देख सकत ह, ये मैं चले हव, अब यहाँ ले मुड़ जात हव, है ना। अउ एक चीज़ घलो बताना चाहत हव संगवारी हो, काबर कि मैप ह हमेशा सही सही नहीं बताए, कभू कभू गलत गलत रास्ता घलो बता देथे। जैसे कि अभी तुमन देखत ह, जो रास्ता मैं जात हव, इहाँ ले मैं ह अब मुड़ जात हव, काबर कि एकर सामने म रास्ता खत्म हो गे हे, है ना। अउ जैसे ही मुड़ के मैं वापस जात हव, त मोला अउ दूसरा रास्ता यहाँ देखे ला मिले हे संगवारी हो। त मैं ह एक रास्ता ला छोड़ के अब दूसरा रास्ता ले अपन सुविधा हिसाब से वो लोकेशन तक पहुँचत हव संगवारी हो। त संगवारी हो, तुमन देख सकत ह, मैं लोकेशन के एकदम करीब आ गे हव। अउ ओहो, गलती हो गे, थोड़ा पीछे जाना है और पीछे जाके फिर मुड़ना है संगवारी हो। तो ये हमन मुड़ गेन। अब ऐप ला चालू कर लेथव, मैं एकदम करेक्ट लोकेशन में पहुँचे हव धन नहीं पहुँचे हव करके। थोड़ा सा हल्का अउ आगे जाना है संगवारी हो, थोड़ा अउ हल्का आगे अउ जात हव, है ना। तो संगवारी हो, अब धीरे धीरे करके मैं एकदम एग्जैक्ट लोकेशन है ते करा अब मैं जात हव संगवारी हो। अउ जाए के बाद रीच ड्रॉप करहूँ संगवारी हो कि मैं पहुँच गए हव ड्रॉप के जगह म। रीच ड्रॉप कर देथव। अउ तुमन देख सकत ह, यहाँ ऑप्शन आ गे हे पेटीएम, काबर कि शायद तक वो कस्टमर ह पेमेंट नहीं करे हे, त पेटीएम के ऑप्शन आए हे संगवारी हो, और कैश के ऑप्शन आए हे। त अगर वो कैश दिही त कैश ला सेलेक्ट करहूँ, पेटीएम दिही त पेटीएम सेलेक्ट करहूँ। पहले करथव ओला कॉल, इहाँ नंबर दे हे संगवारी हो ओकर कॉल करे बर, ओला कॉल करे बर, अउ करथव संगवारी हो ओला कॉल। तो तुमन देख सकत ह, इहाँ नंबर घलो देथे संगवारी हो। अगर वो कस्टमर नहीं दिखत हे, त ओला कॉल करके तुमन पूछ सकत ह, तोर घर कति हे, तोर भुइयां कति हे करके। त बात हो गई संगवारी हो, ओहा आत हे अब पार्सल लेहे बर वो एग्जैक्ट लोकेशन म। त संगवारी हो, वो ह दे दिस हे मोला कैश, त यहाँ कैश करके मैं कैश रिसीव कर देथव। अउ तुमन देख सकत ह, ये मोर पैसा ये करा मिल गे संगवारी हो, 25 रुपया, जेला पाए बर मैं ह 3 किलोमीटर गाड़ी चलाए हव। त चला संगवारी हो, अब देखथन दूसरा ट्रिप, दूसरा लोकेशन। अउ तुमन देख सकत ह संगवारी हो, यहाँ एक ठन पॉपअप खुले हे, जेमा लिखे हे टाइम टू ए सेल्फी, जेमा लिखे हे कि टी शर्ट अउ बैग के साथ एक ठन सेल्फी खींच के भेजना हे। ये जोमेटो के अपन कुछु तरीका ए संगवारी हो, जेखर ले ओहा पता करथे कि जो डिलीवरी बॉय हे, तेहा शर्ट ल पहिने हे धन नइ पहिने हे, अउ बैग ल पकड़े हे धन नइ पकड़े हे करके ये ऐप ह बार-बार पूछत रथे। बस सेल्फी लेना है अउ छोड़ देना है संगवारी हो। त संगवारी हो, अब्बड़ चिलचिलाती धूप हे, काबर कि दोपहर हो गे हे अउ लगभग अब्बड़ अकन ऑर्डर ल मैं ह छोड़ दे हव, है ना। तुमन देख सकत ह, ये हे रायपुर के रोड, जेमा ले अभी मैं जात हव संगवारी हो। अउ अब्बड़ अकन ऑर्डर ल छोड़ दे हव, करीबन 7 से 8 ऑर्डर ल शायद छोड़े हव संगवारी हो। 7 से 8 ऑर्डर ल बस छोड़े हव, ओखर ले ज़्यादा नहीं छोड़े हव। त संगवारी, चलथन फिर मोर लास्ट ऑर्डर बर, जेखर बर जाना पड़ही मोला घड़ी चौक के पास म, काबर कि मोर लास्ट ऑर्डर हे। अब मोला करीबन हो चुके हे 3:30, और 3:30 बजे अब मैं करत हव मोर लास्ट ऑर्डर ला घड़ी चौक के पास म। त चलथन संगवारी फटाफट घड़ी चौक। मस्त बने हे संगवारी हो रायपुर के रोड ह। तो मन देखा, बढ़िया से एंजॉय करो सफर ला। तो संगवारी हो, मोर लास्ट ऑर्डर ये ह, अउ एला छोड़े बर मैं इहाँ आ गे हँव एक ठन कॉम्प्लेक्स म। अउ अब मैं जात हँव संगवारी उहाँ, जहाँ एला छोड़ना है। त तुमन देख सकत हो संगवारी हो, ये ह पार्सल ए, अउ यही ला छोड़ना है। तो चलथन। त संगवारी हो, तुमन देख सकत ह काउंटर में मैं पार्सल ला छोड़ दे हवं। मैडम ह पार्सल ला लेत हे अब, है ना, पैसा पेमेंट कर दे हे। ये हे मणिपुरम गोल्ड लोन वाले दुकान, मतलब ऑफिस, जिहाँ मैं पार्सल ला छोड़े बर आए रहेंव संगवारी हो। छोड़ दे हवं, अब निकलथन। त संगवारी हो, तुमन देख सकत हा, टोटल अर्निंग होए हे 281 रुपया, अउ आज के टोटल अर्निंग 281 रुपया 3.5 घंटा म होए हे संगवारी हो। आठ ऑर्डर ल मैं छोड़े हव, अउ अभी बजत हे 3 बज के 14 मिनट, 3 बज के 14 मिनट होत हे संगवारी हो, अउ 281 रुपया मैं ह आज कमाए हव। साथ ही टिप घलो कमाए हव संगवारी हो, तुमन ला टिप घलो दिखात हव। मोला टिप घलो मिले हे 20 रुपया के, ये देखा, टिप घलो मिले हे। अब इला का करना है संगवारी हो, कुछ नहीं करना, सिंपली विड्रॉल में जाना है और विड्रॉल के बटन दबा के विड्रॉल कर देना है। तो सक्सेसफुली विड्रॉल आ गिस। अब थोड़ा देर में मैसेज घलो आ जाही, देखा संगवारी हो कि तोर खाता में 20 रुपया भेज दे गे हे करके। त एकदम आसान तरीका है संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं है, है ना। 280 रुपया कुछ कमाई होए हे अउ 20 रुपया ओती कमाई होए हे, त टोटल 300 रुपया के कुछ कमाई होए हे संगवारी हो। अउ त संगवारी हो, तुमन देख सकत ह, अभी 50 किलोमीटर अउ रेंज बचे हे संगवारी हो। मैं 50 किलोमीटर जा सकत हव, लेकिन अभी अउ ऑर्डर मैं नइ करंव, काबर कि मैं ह 25 किलोमीटर दूर आए हव रायपुर आए बर, मतलब मोर घर ले 25 किलोमीटर पड़थे रायपुर ह। त 25 किलोमीटर आए हव संगवारी हो, अउ 25 किलोमीटर मैं ह अभी जाहूँ वापस घर। त एकरे कारण अब लास्ट हो गे संगवारी हो, अब चलथन घर म। त I hope संगवारी हो, तुमन ला ये वीडियो ह पूरा समझ में आ गे होही कि जोमेटो ह कैसे काम करथे करके। अउ बात ये हे संगवारी हो कि मैं ह मात्र 3 घंटा, 3.5 घंटा ही ड्यूटी करे हव, अउ मोला जाए म 25 किलोमीटर पड़ गे हे रायपुर, अउ 25 किलोमीटर रायपुर ले आए म पड़ गे संगवारी हो। तो मोर जो कम से कम 50 किलोमीटर के रेंज हे, तेहा वेस्ट चल दिस हे संगवारी हो, रायपुर आए म अउ जाए म। अगर यही 50 किलोमीटर के रेंज ह बचे रहतिस, त मैं अउ दूरिहा तक काम कर सकत रहे हव। कम से कम 3 घंटा के जगह 4 से 5 घंटा मैं ह संगवारी हो काम कर सकत रहे हव अपन इलेक्ट्रिक गाड़ी म। अउ बचिस 50 से 60 किलोमीटर, तेला मैं ह संगवारी हो यूज़ करे हव अपन काम म। त एक हिसाब से अगर बोला जाए संगवारी हो, तो 50 से 60 किलोमीटर गाड़ी चला के मैं ह आराम से 300 रुपया आज के डेट में, मतलब 3, 3.5 घंटा में कमा ले हव संगवारी हो। अउ अगर आंकड़ा देखा जाए संगवारी हो, तो तुमन करा अगर कोई मोटरसाइकिल है पेट्रोल वाले, जेखर रेंज है 50 किलोमीटर, 50 किलोमीटर के घलो अगर रेंज है ना ओखर, त वो ह मतलब 1 लीटर पेट्रोल म कमा लिही संगवारी हो, वही 300 रुपया लगभग 1 लीटर पेट्रोल म संगवारी हो कमा लिही, 50 किलोमीटर के एवरेज देहे वाले गाड़ी ह। त मान के चल, अगर तुमन पेट्रोल गाड़ी म 12 घंटा ड्यूटी करथा संगवारी हो, 12 घंटा के बात करत हव, अगर तुमन 12 घंटा ड्यूटी करथा पेट्रोल वाले गाड़ी म, जोमेटो म, त तुमन कमा सकत हा टोटल, कतना हो जाही, 3, 3 6, 3 9, 3 12, 1200 रुपया संगवारी हो तुमन कमा सकत हा 12 घंटा म, चाहत हा तो। एक एवरेज निकालो कि 3 घंटा म 100 रुपये के पेट्रोल जलही, त टोटल 12 घंटा म संगवारी हो, 400 रुपया के जो है पेट्रोल ह जल जाही संगवारी हो, 400 रुपये के पेट्रोल ह लग जाही। कम से कम 200 किलोमीटर तुमन ला वो चलाना पड़ही संगवारी हो गाड़ी ह। तो संगवारी हो, हर घंटा म तुमन ला 10 मिनट के रेस्ट टाइम मिलथे। तुमन 1 घंटा म 50 मिनट तुमन काम करा अउ 10 मिनट आराम से बैठ सकत हो संगवारी हो, या फिर तुमन 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा काम करके आराम से आधा से 1 घंटा आराम से रेस्ट कर सकत हो संगवारी हो। ओखर बावजूद भी टोटल 12 घंटा भी करिहा, तभो ले 1200 रुपया तुमन कमा लिहा। अउ ऐसे नहीं है संगवारी हो कि एक एवरेज है संगवारी हो, एवरेज है, है ना, कि हाँ, एक एवरेज है कि 800 रुपया तुमन कमा सकत हा जोमेटो ले। ऐसे भी हो सकत है कि ज़्यादा भी कमा सकत हा, 800 रुपया के जगह 900 रुपया, 1000 रुपया घलो तुमन कमा सकत हा संगवारी। तो संगवारी हो, एक एग्जांपल लेथव संगवारी हो, एकरा मैं हा कि मान के चला, आज जैसे मैं हा काम करे हूँ संगवारी हो, 3 से 3.5 घंटा, अउ ओमा मोला मिल गिस हे 300 रुपया मिलिस हे संगवारी हो। अब ये 300 रुपया ला मैं महीना के देखथव, अगर ये तो एक दिन के, अउ उहू हा तुरंत विड्रॉल हो जाथे संगवारी, तुमन कमाए, अउ तुमन जैसे विड्रॉल बटन म क्लिक करिहा, तुंहर सब्बो पैसा हा ऑटोमेटिक खाता म आ जाही, तुरंत के तुरंत तुमन ला मिल जाही संगवारी हो। अउ मान के चला, मैं एला लेथव एक महीना के, त 300 रुपया एक दिन के होथे संगवारी हो, तो एक महीना के हो जाथे टोटल 9000 रुपया, जो एक महीना के कमाई हो जाथे संगवारी हो। खास बात एमा ये हे कि मैं ह काम करे हव 24 घंटा म मात्र 3 से 3.5 घंटा, अउ मोर महीना के इनकम होथे 9000 रुपया संगवारी हो। अगर इही काम ला मैं 12 घंटा करतेंव, त मोर कमाई होतिस, मान के चला मोर करा एक ठन पेट्रोल गाड़ी हे, अउ वो पेट्रोल गाड़ी म मैं हा इही काम ला 12 घंटा करथव संगवारी हो, त 400 रुपये पेट्रोल के खर्चा हटाए के बाद मोर करा बचतिस 800 रुपये संगवारी हो एक दिन के। अउ एक दिन के 800 रुपया मतलब ये हो जाथे संगवारी हो टोटल 24,000 रुपया, जो हा आज के डेट म बहुत बड़े अमाउंट हे संगवारी हो, एक हिसाब से मिडिल क्लास या ओखर ले लोअर क्लास आदमी मन बर, है ना, जो छोटे घर के आदमी हे, तेखर बर एक महीना के 24,000 रुपया सैलरी बहुत बड़े बात होथे संगवारी हो। तो एक हिसाब से बहुत अच्छा इनकम के सोर्स हे संगवारी हो। बाकी आज की ये वीडियो तुमन ला कैसे लगिस, मोला कमेंट बॉक्स में ज़रूर बताहू। अउ अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, त फटाक ले सब्सक्राइब कर देवा संगवारी हो, काबर कि ऐसने मज़ेदार वीडियो, व्लॉग अउ कंटेंट बनात रहत हूँ तुमन बर। त मिलथन संगवारी हो मोर नेक्स्ट व्लॉग में या नेक्स्ट वीडियो में। तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।